कने गेला रे? oh, no. कोई ना हरे, कोई सुन तो है। कखनिया से चिल्लाई थी, एको लोटा कोई पानी न देवेला तैयार है। गरीब ना है रे। oh, no. गरीब ना, अरे गरीब ना तो है चल गल खेतो तो पर गरीब ना बहु तो आओ ना सुना है। कने हरे, अरे एक आध लोटा पानी नहीं दबा रे। ए गरीब ना बहू, काहेला टर टर करी रहा है यार? अरे पानी ना मांगे थली गे, कखनिया से पानी पानी चिल्लाई थी, कोई सुना है? हैं? पानी आप दे, कम से कम पहले पानी कितना तू तारा सर दिन भर खा के ऊपर रह, टर टर दिन रात करी रहा। अरे आवे थी वह पानिया ले ले। काहेला खिसाई थे, पानिया दे हमरा। ला पिया तारा सर। अरे बढ़िया से दे गए, ऐसे ही पानी देल जा है। कुछ ना माँ बाप लूर सिखल थुन है कि ससुर के कैसे पानी देल जा है। हैं? कुछ ना समझ में आब। अरे पिया टर टर करी था, माँ बाप न सिखल, तोरे ही एगो हम हो गए पोसा पाला के। दिन रात बैठा रहा थी ना, कितनी तरी पर जाऊँ साग ले ला ले जो लुटवा खा के दिन रात पर रहा करी थे तो ठीक करी थे, हम जनी नहीं हो। हैं? माँ बाप लूरे सिखल तो बोलते सास ससुर के ऐसे करते हले। कने गेले गे? अरे घरवा में लूप द पकड़ने घुस गए, एने आए बे। हैं? चाल कर एने तो कुछ सुनेबे न करेगू, लूप द पक घरवा में का टर टर करी रहा बूढ़ऊ। हैं? खाओ दिन रात पर रहा, न काम के न धंधा के। हमरा 50 गो घरे काम है। अरे बैठबे धान उन्हें चलावेला, उन्हें चाउर है से सब जने तने छितराइले सब रखे गेला है। आगे बैठ न ता न कुछ समझब। बैठ न का कही था का? अच्छा ये बताओ, धान तो कुटा गेलो, चाउर कोठी में रखा गेलो, अब भूसवा का कैलही? सब रखल ना है, कोठी में चाउर रखिए दिलिए, भूसा कस के रखल है बरघरवा में। ओकरा का करबही? का करबहू? व्यापारी आते तो ओकरा बेच देबै। ठीक है, भूसवा वाला अगर व्यापारिया आतो ना तो हमरा बताई है, हम बेचबो, ठीक ना? उसने हम मर गेलियो, बेचबा तू? हम पैसा न देबो, हम अपन बेच दे भूसा। हम धान उसीन ली है, मेहनत कैली है, सुखैली है, बनैली है, हम बेचबा। पैसा न देबो तोरा बूढ़ऊ? परिया के हम न भूसवा देबै। तू कैसे देबू बूढ़ऊ? हम कैसे न देबै? सब चीज उपजैली हम से ना करे थी से हम नैहर जाए तो 10 गो साड़ी देवे हम। बताओ कि तू कर है कौची? सब तो हम ही कर रही हो। सब तू कर रहा हूँ, उसना ही के और सुखावा ही के उसना है, तू तो देवा ही हम ही ना। भूसा का पैसा ना मिलता बा तोरा? कह देती बा पहले। कुछो ना हो तो भूसवा हम ही बेचबू तो बेचबू। सुन ले, तोरा ना हो तो बोलावे तेरा, समझले ना? तोरा भूसा ना बेचे देबो, हम बेचे, पैसा रखब हम। सब करबो हम, पैसा रखबे तू। तू कमाहा, हम बैठा रही, हम तो घर में कर रही है। तू कर रहे तो सब तू उपजावा ही तो हम ना। उपजावा हम ना कर रही घरे, तो समझ ले, तू कुछ न होता, पैसा हम ही ओकरा व्यापारिया के हम ही देबो। सुन ले, तोरा ना देबो, हम दे देबी व्यापारिया के भूसवा और पैसा रख लेबो हम। कुछो ना हो तो हम रखबो। अरे काहेला हुजत करी था हो? काहेला हुजत करी था दोनों? का कहियो, भूसवा के पैसवा लगी, व्यापारिया के कहतो कि दे देबै हम। तू ही समाज तो कहा ना हाली बा कि गरीब के बच्ची से हमरा ब्याह करा दा, तो ई पैसा ला तू गेल हल नोट खोजे, तो ई पुतो तोर हवा गोबर काढ़े बोली हैं? गोबर काढ़े काढ़े हमर हाथ करिया होले। अब हम का जाने थली रे, हैं कि गरीब घर के बेटी हो कि अमीर घर के बेटी हो? अमीर घर के बेटी है से न तीरित है, अमीर और गरीब से होवा है। एकरा लक्षण ये हो अथी दिमागवा में भूसा भरल रहे कि हमर मर्दाना तीरित है गोबर, और हम ही लाट साहब नियर बैठल। लाट साहब है ये है, तबे ना हिसाब बोले थवा, भूसवा के दे थवा हिसाब। अब ना दे थो, सुन बाबू, अब हम खोज के लान दिलियो, निमन हो या जबूर हो, देखे ला हो तोरा, भुगते ला हो तोरा। हमरा तो 10 दिन के जिंदगी हो, हम खोखई खोखई न मर जबो। तू तो मरिए जाएबा, लेकिन हमरो एकदम मरले बराबर। हाँ। खोज दिलन है,
ऐसन बढ़िया हऊ, ऐसन बढ़िया हऊ, ऐसन बढ़िया हऊ। भाग रे मुझका बरा गोबर तीरे तो हाथ खराब खराब का तो होल हौ हमरा चूल्हा फूको पे मुंह ना करिया ले या देख दम कटाही ने ये बपई पैसा लेल तुअल त ना लोकलौ हल इतना पैसा लेल तुअल बपई तो ला। गोबर ना काटबे त का करबे तुहे ले हलूं ला। और तो हम का जाने थलियो पैसवा न ले लियो तो ई कम हो सुंदर के पता तो मुंहवे न सुंदर देख कि लछनिया हमली देखेगे सुंदर है हैं? कि पाका छुछुनर है। सुंदर है मुंहवे न सुंदर देखा है। अच्छा छोड़ ई सब ई बताओ कि भूसा बेचत के भूसा के बेच बिहन कवारे कवारे गान में जोक सट के भूसा के बेच हम बेचम। भाग ना थिया भूसा बेचम भूसा तू ना बेचबे और न तोर बाप बेचत हूँ भूसा हम बेचब धान सुखावे हमर हार सूख गए भूसा तो हम ही बेचबो कान फूटो चाहे कपार फूटो समझ ले ना। ले रे नतिया बेच हम जाई थी तू कैसे भूसवा बेचवा हूँ बिहन कवारे कवारे बोझा ढोई ढोई कमर में दर्द हो गेल है बिहन कवारे कवारे जोंक सट गेल आउ तू कैसे बेच देबा न बिकबो तोरा से भूसा उसा हम बेचबो। भूसा हम न बेचम त के बेचते शुरू से मलकाओ हम चलवे फिरे हैं सारा चीज मालिक हम अथी करे थी अब भूसा तू बेचबे हो गेलो भाई ऐसे नो करना तब का हो व्यापारी भाई भूसा उसा लेवा है। हाँ भूसा तो हमरा कामे भूसा लेवे लगे है। भूसा लेवे कामे ले लेतली कि बखोरन चाचा ई कह कि भूसवा जे कसले ही बा से पैसवा तोरा दे दीवा कि गरीबन भाई के दे दीवा केकरा दे दीवा। अरे हमर दे पैसा हमरा देबा मतलब कि अरे बा- एकरा देबा हमर दे भाई हैं जल्दी हमर दे। पैसा हमरा दा आई गरीबन भाई बखोरन जा कहत तू कि हमरा दा अरे इनका कि हमरा अरे इनका कुछ बुझाई थे गोबर तिनी तिनी हमरा हाथ करिया सब कुछ ना तो पैसा हमरा लबा। अच्छा अच्छा तो बैठा ना अस्थिर से बैठा ना तो अरे अरे हम पैसे देवे ना आइल आउ हमरा तो काम है तोरी मेरे बैठे से काम ना चल जाए। अरे भैया जल्दी हमरा जल्दी दे दे भैया नहीं रहत बगा रही बखोरन जा ना बाबू हमारा पैसा दे दा ई सब के का है सब घर चलावा ही हम और पैसा ले तक है नी हैं एकदम बापा बेटवा दोनों जना लड़े थे तू कहते कि हम भूसा पैसा ले अभी कहते बुढ़वा के हम पैसा ले पैसा तो के ना मिलता लवा हो हमरा पैसा दा कैसे अब तो तोरा हमरा समझ ना आइथे ना बाप के ना बेटा के ना पुतोह के हमरा समझ ना आइथे कि हम केकरा पैसा हम दे। अरे तू हमरा दे दो ना भाई। अरे भाई तू जाना ए बाबू तू जाना ना है कि घर के मालिक के है बेटा अलगे हवा कहे तो बाप अलगे तो पुतोह ले कहे तो केकरा तू समझे ना हमरा विषय। ए कुछ ना हो तो हमरा दा तो ये भूसा ना हम जाई के हमरा दे दा चिकन भूसा पर यही भूसवा बेचे न दिलकै यही न दिलकै बेचे। लछनगर हो समझाओ तू ही ना समझे तू तो जीते में हां तू तो जीते में हला अब तो तोरा समझावला ना हलो कि पापा के पैसा दे दे ये हो कहानी काहे करे से चल रही हैं तू मारी थे पैसा ला बापो मारी थे पैसा ला हम कौशी में ही हां पैसा हम घर काम ना अरे करा ई बुढ़वा के हैं ई बुढ़वा के ऐसी रहे थे और तोरा मारते मारते हम निकाल दी थी तोरा हम